संगवारी हो, पूरा छत्तीसगढ़ के सोशल मीडिया म फुंदरू नाव के एक झन ब्लॉगर बहुत ज्यादा वायरल होवत हे। ए ह कोनो मनखे नोहे, ए ह एक बेंदरा आय। जय जोहार संगवारी हो, आप मन के सीजी कहानी चैनल में बहुत बहुत स्वागत हे। जय जोहार संगवारी हो, मैं आज आहों रायपुर के श्री अंजनी माता बाल हनुमान मंदिर, जेमा माता अंजनी नान्हे लइका हनुमान जी ला मया दुलार करत हे। इहाँ आके मन ला भारी शांति मिलत हे। जय माता दी संगी हो, आज मैं आहों माँ बमलेश्वरी के दर्शन करे बर। सीढ़ी चढ़त चढ़त हालत खराब होगे, फेर कोई नहीं, माता रानी के दर्शन पाके शरीर के पूरा पीरा भगा गे। आज मैं आहों छत्तीसगढ़ रायपुर में आदिवासी संग्रहालय, जिहाँ छत्तीसगढ़ के पुराना जीवन शैली, रहन सहन अउ हर जनजाति के बारे में जन्म से लेके मरण तक के पूरा छत्तीसगढ़ के कला संस्कृति ला बताए गे हे। फुंदरू बेंदरा ह हर हफ्ता छत्तीसगढ़ के अलग-अलग मंदिर, पुराना गुफा, नंदावत संस्कृति, पुराना जमाना के रहन सहन के बारे म वीडियो पोस्ट करे। एक दिन जब फुंदरू ह आधा रात कुन लैपटॉप म अपन ब्लॉग के काम करत रहिथे, तभे ओला गली म एकदम धीरे-धीरे ट्रक के आवाज सुनाई देवत रहिसे। जब फुंदरू अपन घर के खिड़की ल खोल के देखथे, त दंग रहि जथे। फुंदरू ह अपन मोबाइल ल धरिस अउ घर ले तुरते बाहिर निकल गे अउ वो ट्रक के पीछा करत रहिथे। ट्रक के पाछू करत-करत अपन मोबाइल से पुलिस ल खबर करथे अउ अपन मोबाइल के लाइव लोकेशन ल घलोक भेज देथे। अउ फुंदरू बेंदरा ह ओ ट्रक के लुकात-लुकात पाछू करत-करत जात रहिथे। तभे एक जगह ट्रक ह रुक जथे। तभे ओमे से पांच झन आदमी उतरथे अउ ओ गांव के दुवारी म बंधे गाय ल ढील के ट्रक के ट्राली म जबरदस्ती ओइलात रहिथे। ओकर बाद पांचों आदमी ट्रक के आघू केबिन म बैठ जथे। तभे फुंदरू बेंदरा ह कलेचुप ट्रक के ट्राली म कूद के बैठ जथे। ट्रक म गरू गाय मन ल जोर के ओमन ह कटनी के काम म लेगत रहिथे। ओकर बाद ट्रक चालू हो जथे अउ सुनसान जंगल के पैडगरी रद्दा होवत जावत रहिथे। तभे रद्दा के बीच म पुलिस वाले मन ओ ट्रक ल चारों मुड़ा ले घेर लेथे अउ ओ नकाबपोश आदमी मन ल धर दबोचथे। ओकर बाद ट्रक के डाली ले बेंदरा ह कूद के नीचे उतरथे अउ पुलिस वाला ह फुंदरू बेंदरा से हाथ मिलाथे। आजकल तो मनखे मनखे मन के मदद नी करे, फेर ते तो जानवर होके हमर मदद करे हस। सर, ब्लॉगर होए के नाते ये मोर जिम्मेदारी रहिस, अउ जब बात गऊ माता के बात होए, त ओला सिर्फ जानवर नहीं, एक माँ रूप म देखना चाही। बहुत अच्छा सोच हे तोर, अउ मैं घलोक तोर बहुत बड़े फैन हूँ। तोर हर ब्लॉग के वीडियो मन ल देखथों। एक हफ्ता बाद जिला कलेक्टर ऑफिस म फुंदरू बेंदरा बर सम्मान समारोह रखे गे रिहिसे। इवेंट में जब फुंदरू से पूछे जाथे, "ते कइसे ब्लॉग चालू करे, कइसे मनखे बरोबर बोले बर सीखेस?" तब फुंदरू ह बोलथे, मोर कहानी के शुरुआत जब होइस, जब मैं बहुत बड़े विपत में पड़े रहेंव, तब मोला 10 साल पहिली चंपा नाव के एक झन टूरी जंगल में मउहा बिने बर गे रिहिसे। मउहा बिनत बिनत ओकर नजर नानकुन पेड़ के ऊपर बैठे पीला बेंदरा के ऊपर गिस। बेंदरा ह जोर जोर से नरियात रहिथे, जानो मानो भूख से अपन दाई ददा ला चिल्लात हो खाना मांगे बर। बेंदरा पीला ह बहुत कमजोर लगत रिहिसे। बेंदरा के दल अउ ओकर दाई ददा ले अकेल्ला बिछड़ गे रिहिसे। चंपा ला बेंदरा के ऊपर दया आ जथे अउ ओला अपन टुकनी म धर के अपन घर ले आथे। अउ रोज बेंदरा के जतन करथे अउ ओकर नाम रखथे फुंदरू। धीरे-धीरे दिन ह असने बीतत जावत रिहिसे। चंपा ह रोज ओला हनुमान जी के कथा सुनाए। दादा ए बदरंग बली। धीरे-धीरे बेंदरा के मुंह ले भाखा घलोक फूटत रिहिसे। अउ चंपा ह एक पुराना मोबाइल म यूट्यूब वीडियो ल देखा-देखा के फुंदरू ल पढ़े बर सिखाथे। अउ मोबाइल चलाए बर सिखाथे। चंपा ह मोबाइल के कैमरा ल चालू करथे। देख फुंदरू, येला चपके से रिकॉर्ड होथे, एकर से बने वीडियो ला पोस्ट करथे। कुछ समय बाद फुंदरू हा धीरे-धीरे पीला से कइसे बड़े होगे, पता नइ चलिस। अउ अब तो ओहा मनखे बरोबर बोले ल घलोक सीख गे रिहिस हे अउ पढ़े लिखे बर अउ मोबाइल चलाए बर घलोक सीख गे रिहिस हे। अब फुंदरू बेंदरा हा मनखे जइसन कपड़ा लत्ता घलोक पहिरे। एक दिन फुंदरू हा चंपा से बोलथे, दीदी, आज मंदिर जाए के भारी मन होवत हे, चल ना जाबुन दीदी। जब मंदिर म फुंदरू ला अपार शांति मिलिस, तब ओहा अपन मन म सोच के राख डारे रिहिस हे अउ घर आके अपन चंपा दीदी से बोलथे, दीदी, एक ब्लॉग बनाथन, जेमे छत्तीसगढ़ के जम्मो मंदिर, तीरथ जगह के वीडियो बना के लोगन तक पहुंचाथन। तब ले मोर ब्लॉग बनाए के शुरुआत होए रहिस हे। अउ मैं ये सब मोर चंपा दीदी के सेती कर पाहूं। ओकर बिना तो मैं बेजुबान जीव रहेंव। मोला लइका ले पाल पोस के बड़े करिस, जानवर ले मनखे जइसन बनाइस। मैं चाहत हूं मोर दीदी के हाथ ले मोला सम्मान मिले। ओकर बाद स्टेज म चंपा ला बुलाथे। अउ ओकरे हाथ ले फुंदरू ला सम्मान दिलाथे। जे ह बिपत के बेरा म हमर साथ देथे, ओला ओकर उपकार मान के जिनगी भर ओकर संग ल कभू नइ छोड़ना चाही।